बायलांनी सांभाळली गावची स्वच्छता. कचरा गाडी चालवची बी बायलाच. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या गोकर्णात नाडू मास्करी ग्रामपंचायतीन बायलांनी गावच्या स्वच्छतेची पूर्ण जबाबदारी यशस्वीपणान सांभाळणं एक आदर्श उभं केलं असा. पंचमी संजीवनी स्वसहाय संघातल्या बायला गेल्या कित्येक वर्षांपासून कचरो गोळा करचे, वर्गीकरण आणि विल्हेवाट लावचे हे काम करत असतात आणि त्यांचे कार्य सगळ्यांचे लक्ष वेधून घेते असा. 2018 वर्षात सुरू झालेल्या घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पात बायलाच कचरो गाडी चलयतात, घराघरातल्यान कचरो गोळा करतात, तसेच वलो आणि सुको कचरो वेगळो करणं ताचेर प्रक्रिया करतात. ग्रामपंचायत हद्दीतल्या 270 घरा आणि 25 रिसॉर्टांतल्यान दर दिसाक 50 किलोपेक्षा जास्त कचरो गोळा करतात. महिन्याक 1 टनापेक्षा चड कचऱ्याची योग्य रीतीन विल्हेवाट करतात. या उपक्रमात जयंती गौडा कचरा वाहन चालक म्हणून कार्यरत असून कुसुमा गौडा, परमेश्वरी गौडा आणि लीलावती गौडा हेमी कचरा संकलन आणि प्रक्रिया केंद्रात कार्यरत असतात. प्लास्टिक विक्रीतल्यान मेळच्या उत्पन्नातल्यान या बायलाक नियमित मानधन दितात. ग्राम स्वच्छतेबरोबर बायलाक रोजगाराची संधी उपलब्ध करून दिवचो हो उपक्रम ग्रामीण भागासाठी प्रेरणादायी ठरत असून महिला सक्षमीकरणाचे उत्तम उदाहरण म्हणून त्याचे कौतुक जाऊ लागला. ನಾನು ಪರಮೇಶ್ವರಿ ಗೌಡ ಪಂಚಮಿ ಒಕ್ಕೂಟದಲ್ಲಿ ಸದಸ್ಯರಾಗಿ ನಾಡು ಮಾಸ್ಕೇರ್ ಪಂಚಾಯತ್ ಘನತ್ಯಾಜ್ಯ ಘಟಕದಲ್ಲಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ದೇನೆ. ನಾವು 4 ಮಂದಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ರು. ಒಬ್ಬರು ಚಾಲಕರಾಗಿ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದ್ರು. ಮತ್ತು ನಾವು 3 ಮಂದಿ ವಿಂಗಡಣೆ ಮಾಡಿ ಬಾಟಲ್ ಬೇರೆ, ಪ್ಲಾಸ್ಟಿಕ್ ಬೇರೆ, ಕೊಟ್ಟೆ ಬೇರೆ ಹೀಗೆ ವಿಂಗಡಣೆ ಮಾಡಿ ಅದರಿಂದ ಮಾರಾಟ ಮಾಡೋದ್ರಿಂದ ಇದು ಹಣವನ್ನು ಪಂಚಾಯತಿ ಅಕೌಂಟಿಗೆ ಹಾಕಿ ಅದರಿಂದ ಇದು ಒಕ್ಕೂಟದ ಅಕೌಂಟಿಗೆ ಹೋಗಿ ಹಾಗೆ ನಾಗದೇವತ ಅಕೌಂಟಿಗೆ ಹೋಗಿ ನಮ್ಮ ಅಕೌಂಟಿಗೆ ಜಮಾ ಮಾಡಿ ಕೊಡ್ತಾರೆ. ಮತ್ತು ಇದರಿಂದ ಪಂಚಾಯತಿಯರು ನಮಗೆ ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ಮತ್ತು ನಮಗೆ ಇದರಿಂದ ಒಂದು ಮನೆಯಲ್ಲಿ ನಿರುದ್ಯೋಗಿ ಕೆಲಸದಿಂದ ನಾವು ಮುಕ್ತರಾಗಿದ್ದೇವೆ. ಮತ್ತು ಇದರಿಂದ ನಮಗೆ ಮನಸ್ಸಿಗೂ ನೆಮ್ಮದಿ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಆದರೆ ನಮಗೆ ಹೊಸದಿಂದ ನಮಗೆ ಇದು ಬೇಜಾರಾಗಲಿಲ್ಲ, ಒಳ್ಳೆಯದಾಗಿದೆ. ನಮಗೇನಾದರೂ ಆದರೂ ಪಂಚಾಯತಿಯರು ಹೆಲ್ಪ್ ಮಾಡ್ತಾರೆ. ನಾನು ಜಯಂತಿ ದೇವಗೌಡ ನಾಡು ಮಾಸ್ಕೇರಿ ಪಂಚಾಯಿತಿ ಪಂಚಮಿ ಸಂಜೀವಿನಿ ಒಕ್ಕೂಟದ ಸದಸ್ಯನಾಗಿದ್ದು ವಾಹನ ಚಾಲಕಿಯಾಗಿದ್ದು ನಾವು ಅದರಲ್ಲಿ 4 ಮಂದಿ ಕೆಲಸ ಮಾಡುತ್ತಿದ್ದೇವೆ. 4 ಮಂದಿ ಬೆಳಿಗ್ಗೆ ಹೋಗಿ ಕಸವನ್ನು ಮನೆಗೆ ಹೋಗಿ ಕಸ ತಗೊಬಂದು ಅದನ್ನು ವಿಂಗಡಣೆ ಮಾಡಿ ಅದನ್ನು ಮಾರಾಟ ಮಾಡಿ ಅದರಿಂದ ಬಂದ ಹಣವನ್ನು ಪಂಚಾಯಿತಿ ಅಕೌಂಟಿಗೆ ಹಾಕಲಾಗಿದೆ. ಅವರು ಅದನ್ನು ತೆಗೆದು ಪಂಚಮಿ ಸಂಜೀವಿನಿ ಒಕ್ಕೂಟ ಅಕೌಂಟಿಗೆ ಹಾಕಿ ಅದನ್ನು ನಮಗೆ ಕೊಡಲಾಗಿದೆ. ಅದರಿಂದ ನಮ್ಮ ಊರು ಸ್ವಚ್ಛತೆಯಾಗಿದೆ. ಅದರಿಂದ ನಮಗೆಲ್ಲ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿದೆ. ಅದರಿಂದ ನಮಗೊಂದು ಉದ್ಯೋಗ ಸಿಕ್ಕಿದೆ. ಅದರಿಂದ ನಮಗೆ ಪಂಚಾಯತಿಯವರು ಸ್ವಲ್ಪ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಇನ್ನು ಮುಂದೆ ಪಂಚಾಯತಿಯವರು ನಮಗೆಲ್ಲ ಸಪೋರ್ಟ್ ಮಾಡಿ ಮುಂದೆ ನಮಗೆ ಒಂದು ಉದ್ಯೋಗವನ್ನು ನಮಗೆ ಒಳ್ಳೆಯದಾಗಿ ನೀಡಬೇಕಾಗಿ ಕೋರಲಾಗಿದೆ. रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक.